जय जोहार संगवारी हो, हमन अभी मोबाइल ले ला आए हन टाटा भैया। कहीं देखो संगवारी, सबको कोई दुकान के अंदर जाओ, बाकी झन मन भाग गए, बाकी हम भी जाओ छिंगट के बाद। तो संगवारी हो, हमर वीडियो में बने रहो, आप मन ला बहुत मजा आही। तो संगवारी हो, मोबाइल छांटन लगे, तो हम जावत हन अंदर कर। मोबाइल लेवत हे, हमन भाई चप्पल लेके आ गए हन, बाकी सब झन घूमो भी। देखा, दुकान में बहुत बढ़िया है संगवारी। जब मोबाइल लेके रहते हैं, यही दुकान में आथन। ये बाकी झन मन छांटत हे, बहुत बढ़िया। आप मन देखो जी, बहुत बढ़िया। बैठ जाथन, काबर बहुत थक गए हम। आज बाजार उजार कर रहे हैं। फिर बात फिर देखा, मोबाइल अभी मिलथे कि नहीं मिले। तो फिर हिसाब से हमारे मोबाइल तो मिल गए से, बाकी रेट और पानी सब बात करी। चुप! भैया, हम साथ मोबाइल वोबाइल ले आए हैं। ये संगवारी हो, का के मोबाइल है? भाई सब भैया मन छांटत हे मोबाइल ला, आही फिर बाद में देखबो का के मोबाइल लेवत हे संगवारी हो। सेल्फी वेल्फी लेवत हे सब झन, मोबाइल ले डाली नहीं। सेम है। क्वालिटी कैसे देखा? बहुत बढ़िया है संगवारी हो, देखो मोर फोटो लेने दे। त सिम उम सब लेवत हे संगवारी हो इहाँ, त ओखर फोटो तो लेवत हे, वही जे खड़े हे सामने में, ओखरे लेथे, ओखरे के मोबाइल। ऐस करते यार कि नहीं? ये फोटो निकालते हैं, वीडियो बनाते हैं। तो भैया मन घला मोबाइल ले ला रहे हैं। कहाँ के भैया तुम लोग? मैं मंडला जिला। मंडला जिला के संगवारी हो, देखो बहुत, हमर यहाँ के बहुत मिलथे संगवारी हो, केरल में नहीं, बाकी ये जे भैया मिलिस हे मंडला जिला के। संगवारी हो, मैं हरव बालाघाट जिला के, ये भैया मन मंडला जिला के। तो तुमन काई खा रहे हो? मोबाइल। मोबाइल ले। मोबाइल ले लेन। तो भैया मन भी मोबाइल ले लाए ने, अउ हमू मन आए संगवारी मोबाइल ले। टूरी भी नहीं मिला। ओ, दिक्कत के बात है संगवारी, टूरी नहीं मिलत हे। वो तो हमू नहीं मिलत हे, फिर भी का करबे? का करबे यार, शादी बिना ऐसे रड़ुआ हो गए हैं। ओ। संगवारी भैया बहुत मजाकी है। तो संगवारी हो, फाइनली मोबाइल ले चुके हैं। अभी मोबाइल लिया, ये मोबाइल हरे संगवारी हो, देखो बहुत अच्छा है। बंद कर दो कैमरा, आज एकदम कैमरा बहुत बढ़िया है, एकदम सही क्वालिटी में है। अउ ये हरे भैया दुकान के मालिक, भैया कुछ कहिबो? दुकान कहाँ है बोलो, दुकान, दुकान। स्टेट। राजाकाड, राजाकाड। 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 का? केरला। इडुक्की डिस्ट्रिक्ट है, राजाकाड। हाँ। तो संगवारी हो, कभू भी आप मन ला मोबाइल लेके रही, त भैया के दुकान में आ जाहू। भैया हा बहुत सस्ता में मोबाइल बेचथे, है ना भैया? मोबाइल मोबाइल, मोबाइल कमी, प्राइस अच्छा मोबाइल। प्राइस। अच्छा। हाँ। तो संगवारी, हमू ला ज़्यादा इसी के भाषा नहीं आए, फिर भी भैया हा बहुत समझथे हमर बात ला। तो आप मन ला कभू भी मोबाइल वोबाइल लेके रही संगवारी हो यहाँ। Mobile plaza, mobile plaza. हाँ। Vivo shop, Vivo mobile plaza. संगवारी हो, राजाकाड में आ जाहू कभू भी। वो संगवारी थी, बाकी सिम उम लेवत हे। ये मन भैया ला इते कर ले। हाँ। ये मन देख भैया। लो भैया का, तुम ही का। इते फोटो देखा बा। सब देखा। काहे? ये भैया मन घला मोबाइल ले ला रहे हैं। अभी आधार कार्ड, सिम ले ला रहे हैं। भैया बहुत हंसथे गा, एक नंबर। ओटीपी और आएगा। ओटीपी। अब संगवारी हो, अब सीधा घर जाबो तो देखाबो हमन। अभी वीडियो भैया मन। बहुत अच्छा है भैया मन घला। संगवारी, हमन मोबाइल ले डारे हन। मोबाइल छोड़ा था रे। सब संगवारी मन निकल गए हैं एकदम। यार, बैग धरे हैं रे। मोबाइल ले डारे हन। ये रे मोबाइल है संगवारी हो। न्यू मोबाइल। New mobile. संगवारी हो। ये अपना ग्रुप। ये अपन ग्रुप है। आप संगवारी में अगर कभू भी आओ तुमन तो देख लो, बहुत अच्छा सस्ता में मोबाइल मिल। चलो। चलो। बहुत बढ़िया लोकेशन है। अभी हमर काम आ गए तो हम काम में जाबो। अब बाकी ने रूम जाही और हमन संगवारी हो भागत हन काम में। तो आप मन बस वीडियो में बने रहो। अभी जाबो हम। संगवारी, आधार कार्ड के केवाईसी नहीं होइस, ओकरे लिए सिम नहीं निकाल पाएन। संगवारी हो, मोबाइल उबाइल लेके सब हो गइस। अब मैं आ गया हूँ पान खाए ला भैया करा, बहुत अच्छा पान मिलथे संगवारी हो। अब पान खा के जाहूँ सीधा काम करे ला। भैया ये पान बनाए ला भिड़ गइस हे। भैया हाय बोल देगा। हाय। तो संगवारी हो, बहुत अच्छा पान बनाथे रे, पान बनाए लगे। अब मैं खाहूँ, ओखर बाद सीधा भगाहूँ काम में। तो आप मन तो देखेच हो कि मोबाइल उबाइल ले डारे हन, ये मिले पार्सल कर दे। बहुत बढ़िया। अब संगवारी हमन पान, अभी तो पहले होटल में जाबो, ओखर बाद पेल के भात खाबो, ओखर बाद जाके संगवारी काम में जाबो। तब बस आप मन वीडियो में बने रहो। अब हम निकलबो आगू डहर। चल भैया ला पैसा दे डारेन, अब हम निकलन लगेन। चल भैया बाय बोल दे। हाँ। तो संगवारी हो, अभी रात हो गई जी, हम काम ले जावत हन रूम। रात हो गइस हे, अभी 7 बज के 5 मिनट होइस हे संगवारी हो।